और का? पानी आ गओ का जी? बेटा, भगियाओ, भगियाओ। तमई लो चाट। पहले तुम तो चाटो राजा। अरे अगल चाट बगल चाट नाए चाट लो। अबे, ए अबे, सो अबे ताजी है राजा जी, मोई चाट लो। अबे ताजी है राजा जी, मोई चाट लो। चाट है तो हमाए लेगा भी कछु है। तुम्हारे लेगा का है? अरे ऊपर चोंख नीचे चोंख बीच चोंख लो। अच्छा। और का? अरे ऊपर चोंख नीचे चोंख बीच चोंख लो। के जीजा लेके आए गन्ना सारी जू चोंख लो। जीजा लेके आए गन्ना सारी जू चोंख लो। लेकिन राजा। चोंख लो गन्ना। हमें गन्ना नहीं चोंखने, पहले ओ गन्ना चोंख लो, गन्ना चोंख लो, गन्ना चोंख लो, गन्ना चोंख लो। चोंखने है गन्ना? हमें नहीं चोंखने। इत्तो चोंख, इत्तो चोंख, इत्तो चोंख लो। हमें कौन चोंखने? हमें अच्छो नहीं लगत। अरे बहुत अच्छो। हमें नहीं, हमें पसंद ही नहीं है। हम कह रहे तम एक बेर चोंखो तो दूसरे दिन तम जाओ के हमें तो राजा आज फिर चोंखने। अच्छा। अरे इत्तो चोंखो, इत्तो चोंखो, इत्तो चोंख लो। इत्तो चोंखो, इत्तो चोंखो, इतनो चोंख लो। हमें सर्दी पड़ रही। जीजा जू ल्याए गन्ना सारी जू चोंख लो। जीजा जू ल्याए गन्ना सारी जू चोंख लो। सौदा लेबे। अच्छा। और का, इतनी भीड़ रहत के हम सौदा नहीं दे पाउत। अच्छा। ईसे सुनो राजा। हाँ। ए लेबे बारन की ना हो रही है लेन कम। लेन लग के आउत मतलब दुकान पे हमारे। नहीं, आउत है, लेन लगत लेन। लेन लगत, तुम घबरा काहे रहे? ईसे राजा। हाँ। ए लेबे बारन की हो रही है ना लेन कम। फेमस दुकान में गजब को है आइटम। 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 ईसे राजा। हाँ। तुम्हारे लाने जो ऑफर दे रहे हम। का? ए मौका मैं दे रही सो सांठ गांठ लो। अब जाके रे जाको कि तुम्हें हमारी दुकान पे मौका मिल रहा आवे को। अच्छा। और अगर तुम मतलब घबरा काहे? घबरावे वाली बात नहीं कह रहे, हम जाके कि तुम्हारा अच्छो व्यवहार है, नाव भी है, सो हम भी सोचा कि तुम भी टेस्ट लो हमारी दुकान को। सुना राजा, ए मौका मैं दे रही सो सांठ गांठ लो, मौका मैं दे रही सो सांठ गांठ लो। अबे, ए अबे, ए अबे ताजी है राजा जी मोई चाट लो। अबे ताजी है राजा जी मोई चाट लो। हम जाके रहे कि तुम हमारी चाट खा लो और रहो तुम्हारी गन्ना की बात, सो अपनो गन्ना ज्योति को चुखा दीजिए। हम जाके रहे तुम्हारी चाट हमें नहीं चाटने। काहे नहीं चाटने? ईसे। काहे? गंदगी है भारी, उते माछी भिनक रही। हम जितनी सफाई से को नहीं बनाउत होइए। बोले, इतनी सफाई से चाट बनाउत हम। हम कह रहे भिन, अगर ये ऐसो हाथ कर दे, बिड़ारे पड़त माछियन के। अच्छा। केवल ऐसो हाथ कर दे एकदम। हाँ? अरे गंदगी है भारी, उते माछी भिनक रही। वो ऐसी नहीं, जोन वो सोंट को पानी रहत। हाँ। सही क्या कह रहे? अरे गंदगी है भारी, उते माछी भिनक रही। एक डारे हाथ, एक से नाक जे छिनक रही। इतना घिना समझे। इतनी घिनाऊ है, एक सोंट के पानी में डाल। इतना घिना है। तो चाट तो नहीं ले को। हम कह रहे एक बार खा लो राजा, बार बार आओ लेबे। अरे गंदगी है भारी, उते माछी भिनक रही, भारी घिनऊ है नाक भारी छिनक रही। लेकिन हम आ गए तुम्हें गन्ना चोखने। ज्योति को चोखा दो। ऊपर को करौ लगे टोन खोंट लो। ऊपर को करौ लगत। अच्छा। और का? हाँ। अरे ऊपर को करौ लगे, ऊपर को करौ लगे टोन खोंट लो। जीजा जू ल्याए गन्ना सारी जो चोख